भाई रे, एक बात उस मौके की है, जिस बखत राज विक्रमाजीत, एक रतन कौर लड़की थी, श्याम धाम राजा की नगरी थी, उसके पेट में सांप था अर एक उसकी भेंट में रोज की जागरदा। तो एक दिन 12 साल में भटियारी के लड़के का नंबर आ गया, तो वह रोवै, तो नूंगे तै राज विक्रमाजीत आ गया। फिर वो राज विक्रमाजीत कहन लाग गया, के बात है? बोल्या, नू नू, इस किले में जावै अर वो आदमी मर जाए, 12 साल में आज मेरा नंबर आ गया। कोई बात नहीं, और भी जा सका कहाँ, वो राजा तै पूछ। जिब कहा उसने, अक रै रोवणी आली क्यों रोवै, के बिपता पड़गी तेरे में, अर गैरां के दुख दूर करणिया या ताकत सै मेरे में। आंसू बहावै कंवर नुहावै, क्यों चेहरा हुया उदास तेरा, के सासू नै बोली मारी, के बल्लम सै बदकार तेरा। एक देवर तेरा हठीला, बंद कर राख्या सास तेरा, पर के चोरां नै माल लूट लिया आंधी और अंधेरे में। रोवणी आली क्यों रोवै, के बिपता पड़गी तेरे में, अर गैरां के दुख दूर करणिया या ताकत सै मेरे में। फिर उन्नै कहा, सुबक सुबक क्यों रोवै सै, मैं आया था ठहरण खातर, तू भी सुखिया पाई ना, कई घड़ी हो लिए आए नै, तन्नै तोशक दरी बिछाई ना, मैं कई दिन का भूखा सूं, तन्नै रोटी तक खिलाई ना। होई किनार आया पसीना, जणू सर्दी पड़ै बछेरे में। रोवणी आली क्यों रोवै, के बिपता पड़गी तेरे में, गैरां के दुख दूर करणिया या ताकत सै मेरे में। फिर उन्नै कहा, सुबक सुबक क्यों, हाँ, लिकड़ी होठां चढ़गी कोठा, दुनिया चौंप लंगारे की, गादड़ी आली रात बना दी, श्याम धका दिया झेरे में। हाँ, भाई रे, एक फिकरा रहा, कड़ै रहा। मैं आया था ठहरण खातर, तू भी सुखिया, या तो आली। फिर उन्नै कहा, रै मैं कई दिन का मैं भूखा सूं, तन्नै रोटी तलक खिलाई ना। होया किनार आया पसीना, जणू सर्दी पड़ै बछेरे में। रोवणी आली क्यों रोवै, के बिपता पड़गी तेरे में, गैरां के दुख दूर करणिया या ताकत सै मेरे में। फिर उन्नै कहा, सुबक सुबक क्यों रोवै सै, सुबक सुबक क्यों रोवै सै, के बाप मर्या तेरा याणी का, उसा कुसा मन्नै मत समझिए, मैं माणस ठोड़ ठिकाणे का। पाणची में रहन लाग गया, पाछले गाम सुसाणे का। देखे मोटर चलाई, फिर सांग सीख लिया गुरु लक्ष्मी चंद के डेरे में। रोवणी आली क्यों रोवै, के बिपता पड़गी तेरे में। बोल्या, या बात थी कि वहाँ बस या बात थी, राज मेरा छोरा जागा इसकी भेंट में। फिर उन्नै कहा, मैं भी जा सकूँ। फिर वो गया राजा के धोरै अर उन्नै अतरज करी। बोल्या, ए श्याम धाम राजा की नगरी, गुण गावेगी तेरा, पर तेरे बेटे की जान बचा दूँ, नाम रहेगा तेरा। अक 7 हाथ के बिस्तर के मैं सोया जा भटियारी, आज तै आगे प्रण करूँ तू बाण धर्म की म्हारी। अर या श्याम धाम राजा की लड़की इब तक फिरै कुंवारी। देखे दिन लेकर ते ब्याह दूंगा, देखे दुनिया सारी। बोल्या, भाई मैं जिब तेरी धर्म की बाण बनगी, मेरे तै के देगा? अके 12 रुकाई हाथी दूं तन्नै पाखादार बछेरा, तेरे बेटे की जान बचा दूं, नाम रहेगा तेरा। श्याम धाम राजा की नगरी, गुण गावेगी तेरा, तेरे बेटे की जान बचा दूं, नाम रहेगा मेरा। फिर उन्नै कहा, छठे महीने बाण आपणी के लेण चरणी आऊंगा, तेरे महल की चोए के मैं नीम धरणी आऊंगा, भीड़ पड़ी पै बाण आपणी की मदद करणी आऊंगा, अर तेरे इंद्रमण बेटे के ब्याह में दगे भात भरणी आऊंगा, अर आधी रात खड़्या पाऊंगा, चाहे कद्दे कर दिए बेरा। श्याम धाम राजा की नगरी, गुण गावेगी तेरा, तेरे बेटे की जान बचा दूं, नाम रहेगा मेरा। फिर उन्नै कहा, जै तू टाल्हे के मिसागी तै तेरी धन की गाड्डी भर दूंगा, हीरे पणी कणी मणि तै ठोक कै ठाडी भर दूंगा, बाडी के नै बलुआ कै लाम्बे खूंटे घाल तिरछी आडी भर दूंगा, लाख के ऊपर जोत जलै तेरे बेटे के सिर सेरा। श्याम धाम राजा की नगरी, गुण गावेगी तेरा, तेरे बेटे की जान बचा दूं, देखे नाम रहेगा मेरा। फिर उन्नै कहा, अके भाई रे, मैं आऊंगी कड़ै हूँ, तो हाल साल तो तन्नै सारा बता दिया, पर आऊंगी कड़ै? अक जाटी के मैं चाली आइए, कृष्ण श्याम दिखा दूंगा, सीम के ऊपर जमुना बहती, सत का धाम दिखा दूंगा, अर तीन गाल सै परवा पछवा साबत गाम दिखा दूंगा। उड़ा लक्ष्मी चंद की सेवा करता देखे मांगे राम दिखा दूंगा। जीटी रोड चला धोरे को, फिर 2.5 कोस न नेरा, तेरे बेटे की जान बचा दूं, नाम रहेगा तेरा। फिर भाई उसने न्यू बोली, देखे मेरे धोरा कोई भी साधन नहीं, घर में यू लड़का लड़का। बोल्या, कोई बात नहीं, मैं जाऊँगा। बोल्या, ये सासू ननद जिठानी कोन्या, दिन बेटे पे तोड़ू सूं, मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर जोड़ू सूं। हे त्रिलोकी के नाथ मेरे, तू एक किसे का लाल दिए, लाल भी देते खेलण खावण खातर, ज्यादा साधन माल दिए। पर 12 साल हुए रांड हुई ना, काट भतेरे साल लिए, अर मेरे बेटे के बदले में जो होर किसे ने घाल दिए। कै तू जाणै कै मैं जाणू, के बात शहर में फोड़ू सूं, अर सासू नणद जिठानी कोन्या, दिन बेटे पे तोड़ू सूं। फिर उन्नै कहा, अक रे साधु संत महात्मा आगे दिए वचन कदे झूठे ना, आए गए अतिथि के कदे दो पैसे तक भी लूटे ना। मेरा बेटा के मरण जोग था, दांत ढूंढ के टूटे ना। काचे गेहूं या खड़े खेत में, रैस हुए कद उठेंगे। तेगा लेके नाड़ काट लेके तेरे हाथ नै मोड़ू सूं। अर सासू नणद जिठानी कोन्या, उरे न कर भाई, तेरे बेटे पे दिन तोड़ू सूं। चौथी में, तीसरी में कहा उन्नै न्यू, अक रे मेरे मन की ना कोई बूझणिया, मैं बैठ कूण में रोऊं सूं। लगी उचाटी काया के मैं आँख लागती ना सोऊं सूं। जागती नै सुपने आवे, पांद सिराणा टोऊं सूं। अर तीन दिना की भूखी सूं मैं, डेढ़ टीकड़ा पोऊं सूं। मेरी आंख्या आगे घूंघट बिज्या, पल्ला पकड़ न चोड़ू सूं। सासू नणद जिठानी कोन्या, दिन बेटे पे तोड़ू सूं। मेरे बेटे की जान बचा दे, भूप खड़ी कर जोड़ू सूं। फिर उन्नै कहा, अक रे ऊंच का पाणी सदा झील में ढलता ढलता ढल्या करे, दुश्मन माणस अपने दिल में जलता जलता जल्या करे। अर मांगे राम बुरे कर्मा तै टलता टलता टल्या रहे। सारी दुनिया नै मोती चुग लिए, मैं खाली रेत पै छोड़ू सूं। सासू नणद जिठानी कोन्या, दिन बेटे पे तोड़ू सूं। फेर वो छोरा न्यू तै राजा न्यू बोल्या, एक बार फूफा कुहा दे। बोल्या, फूफा नहीं मैं कहा करदा, मैं जाण की टाला नहीं चालूंगा, मैं चल्या जाऊंगा भेंट में। फिर उन्नै कहा, अक री रोवा ना, चौथी आगी, रोवा ना मेरी जननी, मैं एक दिन सब नै मरणा सै, जित राजा या न्यायी हो जा, जी के के करणा सै। चकवे बैन मान विधाता धरती पर तै चले गए, बाग बगीचा तलाब बावड़ी माटी के मैं मिला चले, रावण और अभिरावण दोनों चाकी के मैं दले गए। इस आदम देह में जन्म धार यू पेट खड़ा भरना सै, रोवा ना मेरी जननी, मैं एक दिन सब नै मरणा सै। जित राजा या न्यायी हो जा, जी कह के करणा सै। शंभू तान पीरिया बोल्या, भरत रहे ना दुनिया में, अर्जुन कृष्ण योद्धा थे बोल्या, मर्द रहे ना दुनिया में, सूर्य ग्रहण करें दे घुमाई, अरथ रहे ना दुनिया में, या चरत भरत रहे ना दुनिया में, लाख चौरासी जिया जून के दगरी चक्कर में पड़ना सै। रोवा ना मेरी जननी, मैं एक दिन सब नै मरणा सै। जित राजा या न्यायी हो जा, उड़ा जी कह के करणा सै। झांकी जंगले महल हवेली, बैठक नोरे दो दिन के, भाईचारा कुणबा कबीला, धर्म प्यार दो दिन के, अर बड़े बड़े राजा हो मर गे, पलटन फौज नगारे दो दिन के, हाथी घोड़े अर रथ सवारी, मोह ममता भी दो दिन के। पर के ल्याए थे, के ले जाएंगे, के छाती पे धरना सै। रोवा ना मेरी जननी, मैं एक दिन सब नै मरणा सै। जित राजा या न्यायी हो जा, उड़ा जी कह के करणा सै। चौथी में कहा, री तू भीलणी मैं रामचंद्र छिक छिक के बेर खा लेंदे, 12 साल हुए मेरा बाप गया, उड़ा मन ना जा लेंदे। इब रोवा ना तू थम जा, सबर करे न मन के मैं, कह मांगे राम कर्म करके इस भव सागर से तिरना सै। ले बस चार आली इस किस्से की। भाई रा भाइयों का जी कर रहा था, भाई रा माँ को बस सुन लो। बस भाई कालू, हाँ, के का दियो और सुनाऊं।